तो जय जोहार संगवारी हो, अभी हमर चलत हे रंगोली पैकिंग, जो कि आप मन देख सकते हो। अभी व्हाइट वाला पैकिंग करत हन, 10 वाला मैं करत हूँ, 5 वाला पापा करत हे, है ना। और यहाँ पे देख सकते हो आप मन, पूरा रंगोली पीछे पड़े, माँ एड़ा है ना, रस्सी बांधे में लगे हे, देख सकते हो ये दे। एकर काम रस्सी बांधना और एकर काम जो है रस्सी लपेट के ओला देना, फिर वो फाइनली संगवारी हो, अपन जो है रंगोली पैकिंग हो गई, देख सकते हो पूरा। ये डहान के 5 वाला है और ये डहान के पूरा 10 वाला है। तो अपन पास है पूरा पूरा 10 कलर है और साथ में अपन पास है रंगोली के लिए चिकमिकी। ये वाला है, पैकेट में भी है, डिब्बा में भी है, है ना, दोनों प्रकार के। और तो ओकर सांचा वगैरह भी दिखाबो, ओला काली दिखाबो ना जी। तो जल्दी आओ और जल्दी ले जाओ। ये बोरी मन ल देना। अब बोरी में पैकिंग करबो और सीधा इसको वहाँ। एती देख तो जी। ए, गाला दिखा। एती ला, एती ला। आप मन ह विजिट कर सकते हो एक बार दुकान में आके आप मन। ग्राम पंचायत चंगोरी के। ग्राम पंचायत चंगोरी के पास शतरूपा श्रृंगार में। जय जोहार, जय जोहार। गुड नाइट।